अरे प्रिया के फोन। हेलो। कल काबर नहीं आए रेहेस मिले बर? अरे भांची के चक्कर में नहीं आए रहेंव यार, काम में गे रहेंव कल जोर। त झूठ बोलत हस, कल तो दूसरा टूरी करा गे रेहेस मिले बर। अरे कैसे बात करथस तैं यार, कैसे मैं दूसरा टूरी करा जाहूँ, आय? ले भैया रख। अरे रुक रुक, कोन मेर हस तैं अभी? जहाँ हम पहली बार मिले रहेन। हाँ ले मैं आवत हूँ, ठीक है रुक। भांची ला भी लाबे। अरे भांची नहीं लाओं यार। हाँ तो मत आबे। अरे ले लावत हूँ यार, रुक बे, ठीक है। कोन हरे मामा? अरे वो संगवारी हरे भांची, चल ना हमन एक कनी आबो। मैं नहीं जाऊँ दादा। चल ना भांची, तोला चॉकलेट खवाहूँ। एक एक कनी बात में रिसाथे टूरी हरे। जल्दी आ भांची। का हो गया यार, काबर रिसाय हस? तैं मोर संग प्यार करथस कि नहीं करस? अरे मोर जिंदगी में कोनो नहीं यार, मैं तोरे से बस प्यार करथंव बाबू, मैं तोरे से प्यार करथंव। खा तो मोर कसम। अरे तोर कसम यार, मोर जिंदगी में कोनो नहीं, तोरे से बस प्यार करथंव। तोर भांची कसम खा तो। अरे भांची कसम खा। मामा, पायल मुस्कान संग करथस तो प्यार। अपन घर बसाए बर मोला निकाले देखे काला मुंह के। बाबू मजाक करत रहिस बाबू, लइका। हट बे रे। जल्दी पीस ना मामा, भूख लगत हे। अरे पीसत तो हंव भांची, का नाचत हस ए मेर? का काम चलत मनीष भाई? ए तो चटनी पीसत हंव भाई, बैठ ना यार, बैठ बैठ। वो रोजगार वाला फॉर्म ला भरेस मनीष भाई? चालू हो गे यार। कब के हो गे यार, मोबाइल में भरावत हे, भर ले। हाँ यार, हाँ। भांची तोर चटनी निकाल लेबे। हाँ। ले ठीक हे मनीष भाई, मैं जात हूँ यार घर। हाँ भाई, हाँ, हाँ। नाम मनीष स्टार, निवासी 18 साल। फोटो, फोटो कोन से डालंव? मैं डालंव का मामा? ये ले भांची, ये ले, तहीं डाल दे। अच्छा वाला डालबे हाँ भांची। अरे एक नंबर वाला डालहूँ मामा। हाँ, हो गे मामा, ये ले। दे भांची, अब तो रोजगार के टेंशन ही नहीं है। अरे काकर फोन आथे? अरे सचिव सर के हरे? हाँ सर। तहीं भरेस का बेरोजगारी वाला फॉर्म ला? हाँ हाँ, मैं ही तो भरे हंव सर। आ ना, थोड़ा सा ग्राम पंचायत में बात करना है। हाँ हाँ, ले ठीक है, आवत हंव। अरे तुरंत बलात भांची, चल जाबो का? हाँ। चल। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते। मनीष स्टार तोरे नाम है? हाँ, मोरे नाम हरे सर, मनीष स्टार। ये फॉर्म ला कोन भरे हे जी? मैं ही तो भरे हंव सर फॉर्म ला। कैसे भांची? हाँ मामा। हाँ, मैं ही तो भरे हंव सर। हीरो बने के साथ चढ़े का रे? कैसे बात करत हव सर तुमन? बाद में बनबो सर हीरो। ये लगे हे तेन ह तोरे फोटो हरे? वाह, मोर फोटो नहीं रही का, मोर डौकी फोटो रही सर। कैसे बात करत हव सर तहूँ सर? ये ले देख ना बाबू, ये ले। अरे का देखे लगी सर, एमा मोरेच फोटो होही। सारा फारम में सलमान खान के फोटो लगाथस बे। गलती हो गई भैया, सलमान खान के फोटो डाले भांची। त मामा तोरे से करवा मुंह के फोटो डालते त पूरा कैंसिल कर देती। आज तो सारा हड़हड़ नहीं छोड़ों रे। अरे ज्यादा गुस्सा नहीं करे, शांति से काम ले। ते चुपचाप रह दीदी, ते ओ सारा मोरे संगवारी होके मोरे घर ला लूटे ल देखही। तोर कतना पैसा लगत दीदी हो? अरे गुस्सा मत कर, शांति से बात कर ले। अरे कतना लगत हे तेला बता तो। 1500। ले जात हंव। अरे फोन लगा के पहली बात कर ले। अरे वो नहीं समझे दीदी हो। लगा बोलेंव ना। लगात हंव। हेलो। त दीदी पैसा कब देबे रे? नहीं दंव रे सारा तोर पैसा ला, तोर दाई ल बुला, तोर ददा ल बुला, तोर बबा ल बुला, जेन ला बुलाना हे बुला, नहीं दंव पैसा, नहीं दंव। देखे दीदी एकर अकड़ ला, ये सारा हड्डी ला ना मैं बतात हंव, रुक रे तोर बर आवत हंव तोर बर। ले आ, आ। मैं हो जाऊं मामा। अरे नहीं लेगंव जा। आगो, आगो, आगो। अरे चल भाई ये। वहां बैठे सारा हड़हा, आज ये हड़हा चमकावत हंव, भांची उठी जा तो। हाँ मामा। बिहनिया के 7 बज गे रे, लेकिन अभी नहीं उठे कलवा मुंह के मामा। उठही तोर मामा ह वो। रुक जा, उठावत हंव। सुबह के 7 बज गे, अभी ले नहीं उठे मामा, रुक जा, ले बतात हंव। अरे उठ ना मामा। का नहीं करत हस, अभी ले सुत के नहीं उठे कलवा मुंह के। अरे सुते नहीं रहेंव भांची। का करत हस त? अरे आज हमर नवा गाना आय हरियर लुगरा, तेन ला देखत रहेंव। आज 15 तारीख हरे। त भांची आज आय सुबह 7 बजे हमर गाना ह। मोला बता ना मामा, कामा दिखथे? नहीं बताओं जा, जोर से मारे हस। रुक ना दाई ला बतावत हंव, नवा मम्मी बर हरियर लुगरा ले आस ना। बतात हंव भांची, बतात हंव। अब आस ना लाइन में। देख भांची, सबसे पहले यूट्यूब में जाबे अउ सर्च मारबे हरियर लुगरा। का सर्च मारबे? हरियर लुगरा। हाँ, कोन से चैनल में मिलही? नहीं जानंव मामा। मेहंदी में कहाँ से देखे हस? हाँ। अउ मोर फलानिन? हाँ। अरे त उही एमएस म्यूजिक चैनल में तो डले भांची हमर हरियर लुगरा वाला गाना। ले ठीक है मामा। अरे कहाँ जात हस भांची? अरे गाना में तो बहुत डांस करे मामा, जात हंव दाई ला दिखाहूँ। तो संगवारी हो, अगर आप मन भी हमर ममा भांजी के तीसरा गाना अभी तक से नहीं सुने हो, तो सीधा जाके सर्च मारो हरियर लुगरा। जैसे संगवारी आप मन पहला अउ दूसरा गाना ला मया दुलार दे हो, बस आशा है तीसरा गाना ला भी अइसने मया दुलार अउ आशीर्वाद दुहू। तो जल्दी जल्दी जाके देखो हरियर लुगरा, काबर के एमा कोन कोन है, ममा भांजी अउ आस्था शर्मा। अबे। कुछ ना रे भांची हुदरे तेने हरे संगवारी हो। कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो, अउ जतना भी हो सके सब करा शेयर करा, दीदी भाई बहिनी करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लिंबू ल धरेस ना रे? हाँ भाई, धरे। हाँ, चल, चल, चल। प्रणाम बाबा, प्रणाम बाबा। बाबा, ते लिंबू मंगाए रेस, तेला लान दे रे। ये ले बाबा। बाबा, अइसे दवाई बना दे कि वो सारा एक के बार में पट ले मर जाए। ये ले धर, बहुत पावरफुल बना के दे हंव बेटा। अगर एक छोटे से भी गलती हुई तो तुम दोनों झन के जान जा सकथे। नहीं होय बाबा, नहीं होय। जैसे बताए हंव वैसे काम करबे। हाँ, हाँ बाबा, हाँ, चल, चल रे, चल। बे, जल्दी आ रे, जल्दी आ, जल्दी आ। हाँ, हाँ। आज तो ये सारा भकला नहीं बाचा, माँ कसम पट ले मरही आज। जल्दी कर ना बे। अरे करत तो हंव यार। अबे, अबे, कोन आवत बे, चल रे, भाग, भाग, भाग। अब नहीं बाचा सारा। जा भांची पानी लाबे। शरबत पानी लाबे भांची। हाँ ममा। ए ममा। दे भांची दे। धर, धर। ओ का काम में गे रेहेस, होगे ममा? चल जाके देखबो का? चल, चल, जल्दी। चल। वो आत हे ममा। अबे माँ कसम लिंबू गायब हो गे। ओ, अब तो भकला साला नहीं बचे भाई, माँ कसम यार। अरे देख ना, सारा पट ले मरही, मोर संग बिकट लागत रहिस ना, अब देखबे अब। अरे दे मेर तो रखे रहेन भांची, बइगा दे रिहिस ते लिंबू ला, सारा अपन घर लेगे, अब नहीं बाचा हो, देखबे ना। मैं तो इही मेर के लिंबू ला घोर के तुमन ला शरबत पानी पियाओं ममा। दूसरा लिंबू नहीं मिलिस भांची? मोला का पता रहिस, अबे पड़े रहिस, ओला पीने हो। गदगदा निकलत मनीष भाई। दादा। बाप रे।